तो संगवारी हो, रामलीला इही मेर समापन हो गए हे। अउ समापन होए के बाद आप ला हम दिखात हन हमर जेन हे मेकअप रूम के दृश्य, जइसे कि आप देख पात हो। यहाँ के हमर जेन छोटे-छोटे लइका हेवय, जेन मन हमर आने वाला समय के भविष्य, ओमन कइसे हमर सीनियर जेन हे ओकर आशीर्वाद लेवत हे अउ मेकअप रूम में मेकअप छोड़े के पहिली, जइसे कि आप मन देख पात हो, अभी फिलहाल चाय बन के आ गे हे, तो चाय घलो संग में चाय के आनंद लेवत हे। मोर दिखा रे, मोर लो रे। ओ, तिया घुमा चाना को। नहीं, नहीं, नहीं। तो जइसे कि आप देख पात हो, ये हरे हमर आदर्श रामलीला मंडली के सम्मान कहे जाए। ये दे भाई दिनेश। दिनेश। ओए, कुछ कहना चाहत हे? बोल। तो संगवारी हो, जइसे कि आज हम आप मन ला यहाँ के बारे में कुछ जनवाए के प्रयास करथन। चलो पूछथन यहाँ के जेन सीनियर कलाकार हे ओकर से कि कतेक दिन हो गए यहाँ के रामलीला ला चालू होए अउ कइसे ढंग से अभी तक के चलत आत हे। कोन हे गा? हमर बता गा। टोनाटार श्री रामलीला मंडली तो 17/12/84 से दिन सोमवार तिथि पंचमी को प्रारंभ किया गया है, जो आज तक अनवरत लीला इस टोनाटार में प्रदर्शन हो रहा है। लगभग कतेक साल? लगभग 39 साल, सन 84 से आज तक 23 चल रहा है अनवरत इन्हीं बाल कलाकारों द्वारा, और इसी प्रकार से प्रदर्शन दर्शन का कार्यक्रम किया जा रहा है, जहां माताओं का विशेष सहयोग, ममतामयी होते हैं माँ, करुणा वाली हैं, उनके द्वारा ही हमको सम्मान देते हैं और हम उनके सम्मान करते हैं। इस प्रकार यहाँ लीला का मंचन किया जा रहा है। जय जोहार संगवारी हो, अउ मोला जानत हो, काबर चंचल मानस परिवार के कोरस अउ करइया हो मैं। अउ जहाँ तक के गुरुदेव तो जानते हो, रोमित पाथुर जी ला, खुश रहो भाई। अउ हमर परंपरा हे अंतिम दिवस, आज हमर लीला मंडली के अंतिम दिवस रहिसे। अउ हमर बीच म ये लीला जे मंडली चलत हे, हमर गुरुदेव रोहित कुमार ध्रुव जी के सौजन्य से चलत हे। अउ अभी हमर कर्णधार जगन्नाथ वर्मा जी अभी कुछ समय पहले आप लोग वक्तव्य दिस होही, सुने होहू ओकर वक्तव्य ला। बहुत सुघर गोठ ला गोठिस। हमर जगह आज तक के आर्थिक परेशानी नहीं आए, जब तक के हमर जगन्नाथ वर्मा जी रहिथे बड़े भैया, तब तक के आर्थिक परेशानी नहीं आए। जैसे करो भैया, हाँ चलो करो, ये बहुत अच्छा सहयोग मिलथे। अउ ये लीला जेन अनवरत, जहाँ तक के मोर जन्म नहीं हो रहिसे, तब के चलत हे, 1983 से, 83-84 से, अउ अनवरत रूप से चलत हे। अउ ये मोर बड़े भैया मंगू राम लरिया जी, यादव जी, गुरुदेव, बड़े भैया, व्यास मास्टर, बाहिर बाहिर म हमन जाके रामायण गाथन, लेकिन गांव के लीला ल इही संभालथे। अउ तुमन अइसने मया दुलार ल पुरोवत रहू। अउ भूपेंद्र कश्यप भैया, वीडियो तो देखबे, मोला मालूम हे। अउ आपके जे निवेदन रहिसे कि तुहर गांव के लीला के सब मंचन ला करबे कहिके, तो ओकर बर मैं क्षमा चाहत हूँ, काबर नहीं भेज सकव। दिनेश भाई नहीं आत रहिस, दिनेश भैया के तबीयत खराब रहिसे, ओकर सेती नहीं आत रहिसे, ओकर नाम से पूरा नहीं भेज सकव, लेकिन ला देखबे, मोला मालूम हे। अतके सवाल हे भाई। अउ सब झन अइसने मया दुलार ला पुरोवत रहू। अउ अनवरत रूप से अभी टोनाटार के जे नाम चलत हे, वो चलते रही। अउ हमर बीच में विशेष सहयोग देवइया हमर दिनेश भाई, जेन ह यूट्यूब चैनल चलाथे, हमर मंडली के नाम से चलाथे, अउ दिनेश व्लॉग अरे, कहना क्या चाहते हो? के नाम से चलाथे। ब्लॉग। अब का हे, अंग्रेजी मोला ज्यादा नहीं आवे नहीं। है ना? ये लइका मन मोर हाँसी उड़ावत हे का, मोला तेल नहीं आवत के, काबर मैं छत्तीसगढ़िया मनखे आंव। अब योगेश सारवा भैया, तहूँ देखबे, मोला मालूम हे। अउ नेवेन भैया देखबेच, मोला मालूम हे। तो गलती वलती देख लूहू, ओला ओकर परामर्श दूहू। अउ हमर बीच में आज सब उपस्थित हे, हमर जगन्नाथ भैया हे, हमर राम नारायण मामा हे, हमर सीचंद भाई हे, हमर दिनेश भाई हे। अब वो तो अपन उल्टा नहीं कर सकत मोबाइल अभी। जाना था। हमर मेघनाथ भैया हे, हमर मुकेश भाई हे, हमर गुरुजी के लइका हे मुकेश कुमार ध्रुव जी, अउ दे वो हाथ हे। अउ हमर ये दे कुलेश्वर अरोड़ा जी लक्ष्मण के पात्र थे, अउ हमर भाई ये दे सीता मैया, सहदेव रजक जी, अउ हमर, या, मोर पर जेन ह ऑलराउंडर कलाकार हे, एला सखी बना, सखा बना, अउ मुख्य पात्र एकर मारीच सुबाहु अहिरावण। अउ जहाँ तक एकर से आवाज वाला अभी तक के तो कोई मंडली नहीं देखे। आबे छोटू। चुप तो रहिते हैं। चुप रहिबे तब। तो शकल दिखाओ भाई। हमर माइक मास्टर अजय कुमार साहू जी, अजय साहू, पावन धाम मटिया निवासी, लेकिन हमर एक भाखा में यहाँ आ जाथे। आज तक पैसा कौड़ी वाला बात नहीं रहा है, पूरा सहयोग में चलाथे हमर मंडली ह। तो संगवारी हो, जय जोहार। अब भूपेंद्र भैया ते देखो वीडियो ला, हो सकत हे बहुत बड़े गलती तको होही, तो मोला माफ कर देबे, अउ दिनेश भाई तको माफ कर देबे। एक बार दिनेश भाई के शकल तको दिखात हों। ये दे। दिनेश। अब मोर कोमल भाई देखे तो नहीं देखे। मतलब रिश्ता मैं एकर दादा हों। ये मोर दादा नहीं, मैं रिश्ता में, लेकिन भाई कहिथों मैं ना, अब दादा कहिथों प्यार से। मतलब भाई, दादा। हाँ, भाई, दादा भाई बरोबर हे। अउ हमन ऐसे लीला करथन, रटफट वाला। अउ हमन माई पिल्ला करथन। अउ माई पिल्ला करथन, लीला करथन, माई पिल्ला करथन। कोनो किसी ढीला करथन, हाँ। कोनो हमर माई पिल्ला हाँ, करथन। लीला तो हर भला ढीला होही, लेकिन हमर बढ़िया लीला होथे, है ना? तो बहुत अच्छा सहयोग देथे मोर कोमल भाई ह। एक शब्द बोलथंव बस, जैसे करना है कोमल, हाँ, हाँ दादा। अउ मोर पार्टनर हो गए ना, हो गए ना भाई। विशेष। अरे हो, ये तरह से ग्राम टोनाटार के कलाकार मन के परिचय अउ वहाँ के लीला के बारे में, कतेक साल से चलत हे ओकर बारे में कुछ आप मन ला जानकारी, यहाँ के जेन पुराना कलाकार हे, जेन अभिनय करत हे पुराना बहुत, तेकर द्वारा आप मन ला जानकारी दे के प्रयास करे हों। अउ जैसे कि मैं आप मन ला बता दूं, जैसे कि हमर यहाँ भी उसने होय, तो हमर ये तीर तखार में सिर्फ हमर तीर में है अर्जुनी, टोनाटार अर्जुनी करके लिखाथे, आप मन ला पता होही। तो वहीं बस होय उस एक समय में रामलीला, तो वहाँ बहुत दूर दूर से रामलीला देखे ला आवे अर्जुनी गाँव में। तो वहीं से फिर सीख करके फिर तीर तखार गाँव में चालू होइस हे। तो ऐसे मैं हमर गाँव के सियान मन से सुने रहे हूँ, तो आप मन ला बता दें। तो बने लगे वीडियो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो चैनल ला। तो अब दव बिदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।